कल बर उल्लू कही। अरे, एक बात हे ना उल्लू। कइसे लड़ई झगड़ा होथे गौटिया? अरे, आकर टूरा रे। आकर टूरा रे। हाँ? अरे, धर के ला। अबे, अरे, का हो गौटिया? दू झन वाला धरना रे। धरना। अरे, रे। अरे का, अरे सुनबे पहिली जी। ये कोती अमन ना रे। ये कोती अमन ना रे। का हो? तोला ना इहे उती उती कटवा दहा। अरे का गलती हे त कटवा देबे जी? अरे तो तोला चेता के रख, समझ गे, भले जेल जहाँ जहाँ देते रे, पकड़ ना रे। देख गौटिया, का होगे बताबे जी? अरे वो लड़की। एक टूरी छेड़थे। आए? एक टूरी तो टूरा छेड़थे। अइसन नइ हे जी मोर बेटा हा। कोन हा त मोर लड़की हरे, धरना रे। धरना रे। ई कोती आ। त मारे चला काबर करथन, पहिली गोठिया ना। मोर मैं निंदा भोगा जही, बता देथों। देख गौटिया, मोर लइका वइसने नइ हे, का बात हे, चल बता। मोर बेटी ओ वइसने नइ हे। समझ। एकर बेटी दूध के धोए। ठीक बात हे गौटिया, मोरो बेटा ह शरीफ लइका हे, जाने। अरे तुमन मोर जमीन जायदाद के लालच म फंसाए हरे बाबू, तुमन जाने अल्लू। अइसन नोहे, फेर अल्लू। मैं धरना रे, ई कोती धरना रे। राह ले ले गौटिया, का बात हे, मैं अपन लइका ला पूछत हँव, मारे पीटे ल मत करता। का बात हे, त अपन बेटा ला पूछत हँव मैं, हाँ। अरे दादू, ये कोन हे बेटा? मैं गौटिया के बेटी बाबू, मैं एकर से बहुत प्यार करथों। देख गा, ये सब बेटा शोभा नइ दे, काबर तो ओकर कटकरा के पुरता नइ हे रे। मैं अतेक सुघर तोला पढ़ात लिखात हँव बेटा, मोर एके झी लइका रे। मैं खंती कुदारी करके पढ़ात हँव, ले बेटा, एला छोड़ दे, जान ना बेटा। नहीं, मैं एकर बिना नहीं जी पाऊँ पापा, मैं मर जाहूँ। देख बेटा, वइसन नइ कहे, मैं इही साल तोर बिहाव करवाहूँ रे, करजा बोड़ी लेके तोर बिहाव करहूँ बेटा। देख, मैं बाप होके तोर हाथ जोड़त हँव बेटा, जान भर रे, पाँव पड़त हँव रे। मैं मैना से बहुत प्यार करथों पापा, मैं ओकर बिना नहीं रह सकूँ। मैं मरँव दीदी हो, ए नइ जी सकँव पापा कहत हे, सारा तोतवा ह काठा मारहूँ कथे। हैं? अब मैं का करँव मैं, हैं? अरे गरम पानी का तो रे, दू बार मारता रे, कुकुरी कस। बाप बेटा सारा एक झन नी बाची, एक गोड़ जेल में, एक गोड़ रेल में, समझ गे। देख गौटिया, मैं अभी लइका मन तीर पूछे हँव जी, तो लइका मन एक दूसर ला पसंद करत हे गौटिया। काला, मोर लड़की उस नलन हन मंदिर आई। नहीं हे, उसने एकर बेटी हे। विश्वास नइ हे तोर बेटी तीर पूछ ले गा। बात करा, बात करा। बेटी, भगवान घर ला देख के बताबे, मोर बेटा अउ तोर का संबंधित हे, अपन बाप ला बता दे बेटी। मैं दद्दू ला बहुत प्यार करथों। काला, मोर परवरिश म तो अमी करे हे। अउ सुन ले, अउ एक पइत सुन ले। का कहे बेटी, बने बोल दे। मैं दद्दू ला बहुत प्यार करथों बाबूजी। तो टूरी खुद चाल में कीरा परे हे। चलो का करी? पूरा मोर नाक ला कटवा दिस रे। आज हम आज शॉर्टकट में। बीच में। आज के बीच में नाक ला कटवा दिस। तोर इज्जत ला पूरा अउ मिट्टी में नहीं मिलाए, गोबर में मिलाए, गोबर में। अउ अलवा झलवा नहीं, शुद्ध मनखे वाला। कैसे करबे दाऊ? ले गौटिया, देख गे आजकल बाढ़े बेटी ला कुछु कहीं कहिबे, बेटा बेटी ला कुछु कहीं कर लेथे। त तोर से हाथ जोड़ के निवेदन हे गौटिया, कोनो वइसे रास्ता निकाल के लइका मन के जीवन बन जाएगा। चल ठीक हे अल्लू, मोर लइका के शादी ला मैं तो पूरा सुखा रहा। ताली होना चाहिए दीदी, अतेक बड़ गौटिया कहाँ हमर गरीब परिवार में बिहाव करत हे। इज्जत मान सम्मान के सेती रे। शॉर्टकट में। इज्जत मान सम्मान हे, नाक में चुना गे, का करी बेचारा। ले कोनो बात नहीं हे गौटिया, मैं अपन बेटा के बिहाव कब लाहूं बरात, तेला बता। अरे काल लेके आबे यार बरात 11:30 बजे। चल मैं 11 बजे बरात लेके आहूं बेटा, वो दे मान गे तोर ससुर ह, ए ले गौंटिया, तोर बेटी ला गंगा कस पवित्र यदि वापस करत हो, कल बरात लेके जाबो जी संगवारी हो। जा बेटा, तैं अपन बरतिया मन ला चेता, मैं तोर बुआ ल लेहे ल जात हों, तेल चढ़ा।